आप देख रहे हैं हंगामा टाइम्स न्यूज। मैं हूं आप लोग के साथ अर्जुन मौर्य। आज मैं मौजूद हूं कुशीनगर के नौका विहार में, जो कि एक गरीब घर के बिटिया बहुत अच्छा गाना गा रही है। क्या नाम है? पायल। हाँ, पायल। पढ़ती हो? नहीं। गाना गा के सुनाओ। ए सनम भुला न जाइया ससुराल में जाके, हमरा के जन सतैया, हमरा के जन सतैया, पियावा के प्यार पाके। सनम भुला न जाइया ससुराल में जाके, ए सनम भुला न जाइया ससुराल में जाके। जब गावे तोरा आई बुझन देख के शरमैया, कोन लइका के भेजा के अपना दुआरा पे बोलैया। चेहरा अपन देखैया, चेहरा अपन देखैया, घुंघटा तनी हटा के। सनम भुला न जाइया ससुराल में जाके, सनम भुला न जाइया ससुराल में जाके। सोच ले रहनी सपना भइल ना कब पूरा, अपना प्यार के कहानी रह गइल आधा अधूरा। हमरे से प्यार करी हो तू, हमरे से प्यार करी हो तू, अगला जन्म में आके। सनम भुला न जाइया ससुराल में जा। छोड़ी के हमू के जिंदगी भइला सुनसान हो, जाए चंदा लिया खबरिया, कैसन बाड़ी मोर जान हो। ए चंदा कैसन बाड़ी मोर जान हो। कब करवे में हमरा रहत रहली, क्षण भर जुदाई ना सहत रहली। अब त हमार बिना देखलत रातिया, होई जाला कैसे बिहान हो। जाए चंदा लियावा खबरिया, कैसन बाड़ी मोर जान हो। ए चंदा कैसन बाड़ी मोर जान हो। हमरे नियना हो रोवत होई है, लोरवे से कजर के धोवत होई है। मनवा न लागत होई पिया के अंगनवा, होई है बहुत परेशान हो। जाए चंदा लियावा खबरिया, कैसन बाड़ी मोर जान हो। ए चंदा कैसन बाड़ी मोर जान। कहा जाता है कि गरीबी एक बहुत बड़ा चीज होता है। आज गरीबी ही है कि मासूम लड़की गाना गा रही है, अपने पेट पोषने के लिए पैसा कमा रही है।